ऐन आशिक शोहदे दिल खड़ाया आप भी नाले खड़िया हो। खिड़िया खिड़िया वलिया नहीं संग महबूबां दे रखिया हो। अकुल फिक्र दियाँ सब भुल गियाँ अबद अशके नाल जा मिलिया हो। मैं कुर्बान तिन्हां तो बाहू जिन्हां इश्क जवानी चढ़िया हो। तर्जुमो, वेचारे आशिक महबूब जे इश्क में दिल खे गुम करे छॾियो ऐं पाण बि गुम थी वियो। आशिक ईअं ई त गुम थियो जो वरी वापसि न आयो ऐं महबूबनि सां गॾिजी हिकु थी वियो। अकुल ऐं फ़िक्र सभु विसारे छॾियईं, इश्क सां वञी मिलियो। ऐं बाहू, आउं उन्हनि तां क़ुर्बान वञा जन जो इश्क पंहिंजे उरूज ते पहुतो। ऐं इश्क असानू लिसिया जाता करके आवे दुहाई हू। जित वल वेखा मैनू इश्क दिसी वे खाली जगह नकाई हू। मुर्शिद कामिल ऐसा मिलिया जिस दिल दी ताकी लाही हो। मैं कुर्बान उस मुर्शिद बाहू जिस दसिया भेत इलाही हो। तर्जुमो, इश्क असांखे कमज़ोर ऐं ज़ईफ़ ॼातो जंहिं करे ई हू हमला करे थो। आउं जिते बि ॾिसां थो त मूंखे इश्क खां ख़ाली जॻह का बि नज़र नथी अचे। मूंखे अहिड़ो कामिल मुर्शिद मिलियो जंहिं मुंहिंजी दिलि जी ताकी खोले छॾी ऐं मूंखे हर हंधि ज़ात हक़ीक़ी जो जलवो नज़र पियो अचे। ऐं बाहू, आउं उन ई कामिल मुर्शिद तां क़ुर्बान थियां जंहिं राज़ इलाही खां मूंखे वाक़िफ़ु कयो।